Everyone तक। Hello guys, back my YouTube channel SB Bindas YouTube channel. तो finally guys आज जाते हैं अंदर बोलबम और हंदे रही इतने आई अंदर 5 जन मान और दादा भी है मोर संगे और हम बाइक में जब। तबे तोদের वीडियो बने रही अंत तक और वीडियो देखते थाबी एकदम फास्ट लास्ट तक ले और अंदर যাব बोलबम। तो गाइस तो वीडियो में जरूर बना रहे अंत तक। चला वीडियो आगे स्टार्ट करबो और जहाँ बोलबम हो तो वहाँ जाकर देखे मिलबो। तो गाइस तो वीडियो एकदम बने रहबा। चला guys video start करबो। गाइस तो अंदर जाते हैं बोलबम। बोलबम गाइस डायरेक्ट बने रहे अंत तक। गाइस तो अंदर এখন তেল ভরাই ডিপু में আছে কেনে और তেল খালি হয়ে যায় তো তেল ভরাই এখন টেনশন नहीं है। और এখন डायरेक्ट अंदर मिलबो डायरेक्ट बोलबम में। और ये किरण भैया भी है अंदर लोग पार्टनर और तो देखते जाए वीडियो के तो इस तो अंदर बाइक एरिया আছে কেনে पूरा भीड़ है गाइस। देखे पापा जी पूरा मैंने अंदर बाइक रखी दिली स्टैंड में, देख लो स्टैंड रखी दिली, बाइक रखी दिली स्टैंड में और टिकट ले दादा और ठीक अंदर चल के जाबो। ठीक बाइक रखी के अंदर चल चल जाते हैं এখন गाइस। और ওইদিকে এখন दादा भी है, देख रहे दादा भी रास्ते है और लोग और केটা পারলে তো সবাই আসে চল চল के। गाइस संजय जहाँ पूजा हो वहाँ से पहुँची गए है और देख लो और दे मानस पूरा भीड़ है एकदम। और हमें घूरबो भीतर দিয়ে कहाँ कहाँ किया है देखाबो তোদেরকে, তোদের ভিডিওকে দেখতে থাকবি। আর আমরা যাব এখন ভিতরটি ঢুকবো কি কি ভিতরে দেখাবো আর তোদের ভিডিওকে দেখতে থাকবি একদম ভিডিও बने থাক। गाइस देखा এটা नदी लगे দিয়ে আর नदी है यहाँ पूजा करते है। गाइस देखे पारबे देखा दे पूजा करते है रे मानस पूरा भीड़ है दिया। गाइस देखा मानस भीड़ है दिए और ये पूजा करिया है। एकदम बहुत ही मजा, मजा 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 है, बहुत ही मजा लगता है। गाइस घुरी घुरी के ठकाই গেলে একদম এখন চা খালি বন্ধের আরো। वैसे बहुत ही भूख लग रहा है हम लोग को, तो हम चाय पीने वाले हैं। देखिए 2 केक और 2 चाय। गाइस चा खा के उठली और दिए आस्ते रह पानी आसी गेल देख पूरा पानी पानी गिरी are इतने घाट में ढुकी गेल अंदर सब दुकान के गेलते सब ढुकिया और देखा पानी पूरा गिरी ज्यादा बारिश हो रहा। देखो देखो गाइस इतना पानी गिरी है जे এখন ঘর যেতে পারবো না अंदर পানি ছুটে ঘর যেতে হবে আর। ओ गाइस गाइस सब गजब हो रहा है, पूरा पानी गिरता है तो मैंने पानी देख पानी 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 पूरा गजब हो रहा है, सब पानी गिर रहा है। दे शादी करे मारो वाला गाइस एकदम राती से पानी गिरी गिरी ना फजिर हो गेल और एखनो भी ওরা প্রস্তুত गिरी है टुकुन टुकुन। আর দেখে দাদা है সঙ্গে আর তোদেরকে গুড মর্নিং জানাই ফজির ফজির টাইম কে। আর এখন কি কি করবে তোদের দেখাবো, ঘর যাব বলি আর এখন দেখি কি যাব বলি আর ঘর দেখি लेबो। गाइस देखा एकदम फजिर फजिर टाइम के व्यू दिखाई दिए पूरा नजारा नदी का नजारा पूरा मजा लगा देखी के। और हेदे पूजा करते हैं देखा तो पूरा अलग अलग पानी गिरा है पूजा करते हैं तो सबाई ठंडा में पूजा करते हैं तो पूरा भिजी के ठंडा में कौन लगे अंदर भिजी के लिए और खोलो की देखे ही यार। बोल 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 आज का पूजा करा मानुष देख इतना बड़ा भीड़ और जैसे पूरा नज़ारा देखा तुम नदी का नज़ारा देखा तुम इस तरह का व्यू है। और बस रात से पानी देते हैं पानी गिरते हैं थोड़ा भिजी भिजी खाते है ठंडा में पूरा भिजी के लिए अंदर तो पूरा पानी से एकदम पूरा भिजी भिजी पानी गिरी जेना घर जाते नहीं पारली एकदम फजीर हो गए। गाइस यहाँ आसिक पूरा मजा लागे एकदम माने पूरा फूर्ति कर घूरली एकदम पूरा मजा एकदम लागे। पहली बार आली रही बोलबम एरकम पूरा मजा एंजॉय करली और एखन जाते हैं घर अंदर पूरा मॉर्निंग टाइम हो गए फजीर फजीर जाते हैं अंदर और जहाँ रख ली बाइक लेके যাব सीधा घर और बहुत ভাল লাগে आसिक यहाँ तो गाइस देखा इधर पहाड़ लगे यहाँ पहाड़ एकदम हाँ भाषा ना घूरली अपना और पहला बार आली न उतना भाषा ना घूरली और राति आली और बेला दिन আসবই গোটা বিশ্বনাথ घाट के मंदिर देखाबই। तबे तोদের आज कारण वीडियो में इतना ही शेष कर ली और तोদের যদি वीडियो अच्छा लगे लाइक कमेंट शेयर जरूर कर दिबी और देखा नदी के व्यू। गाइस वीडियो किरकम अलग तोদের बताबी कमेंट में और वीडियो যদি ভালো লাগে लाइक कमेंट शेयर जरूर कर दिबी और चैनल का सब्सक्राइब करी बहुत आशा करी। और आज के वीडियो में इतना ही शेष करी, बाय बाय और फिर भी मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय भारत माता, जय हिंद, जय आदिवासी, बाय बाय। तब तक मोर चैनल में बने रहो।